तू कोनी मानै, गली में ताने मन्नै सुणने पड़े सै। तान्यां तै मरै कोनी आदमी, आ दुनिया का काम सै कहणा, कही जागी। अच्छा, तान्यां तै कोनी मरै, मैं तो आधी बूढ़ी होगी। माँ, बस आज आखिरी बात बता दूं, चाहे छोरा हो चाहे छोरी, थारी किस्मत का है। थमनै भी बेरा है, ना मेरे शरीर में जान रह रही, ना मेरी आसंग रहंदी, फेर भी मैं नू कोन कहती अक मैं आगे और बाळक कोन करूं। माए। अरे आई, के कह सै तू? वो चाबी धरी थी आड़ै, ये खोल के न फर्श तै दात्ते कढवा लेंदा। हाँ बेटा, देखूं तो मैं थी, अर फेर पाई ए कोनी। मन्नै सोची, ले कित बाएं दाएं धर दी, तेरे बाबू नै तो नहीं धर दी? ओए तेरी के, मैं तेरे तै बूझूं, तू कह बाबू नै तो नहीं धर दी। भाई, मन्नै भी कोनी पाई, मन्नै जाणी तू ही खोल दे इन्नै, खोल लिया। खोल ले जांदा माँ, चाबी तो कोनी आड़ै, खोलूं क्यां तै? भाई, मेरी बात सुण। तेरे मामा का फोन आया था, अर मन्नै कह राखी थी छोरी की, our new कह था एक छोरी सै, अर उसका 2 महीना पाछै आदमी गुजर गया। अर बेटा, मन्नै सोचूं थी तेरे लिए आवां। के बात माँ, दिमाग चल गया तेरा? ब्याह तो राख्या, और रही बहू भीतर, दो दो तीन तीन छोरी हो रही सै, और ब्याह करे कड़ै ले जाएगी? बेटा, छोरी तीन क्यों, छह सात हो जा, तीन चार तो मन्नै टलवा दी, के घर भरेगा ठाडा तू? के बड़ाई की बात सै माँ, टलवा दी तो ना, वो भी पापे लग गया। ठीक। जिद्दे तो मैं कहूँ भाई ब्याह कर ले, एक रिंगटा हो जाएगा ना तुम्हारे खिलाण नै, अर भाई नामना चाल जाएगी, ढूंढां के करांगे आपां। रही छोरी, दो तीन नै खिला ले, कौन नाटै तेरे तै? ना, मन्नै पोता चाहिए, बावली बात सै, छोरी की नामना चलाऊंगी, छोरी तो अपणे घर नै चल जाएंगी, बावली बात करे बेटा तू। तो फिर ये कोई मशीन थोड़ी है माँ, काम ना करदी तो फेंक दे, दूसरी आ जाएगी। लुगाई सै, ब्याह के आ रही सै, भले एक और लिया। ना भाई, मैं तो ले आऊंगी, देख, मेरे कोनी समझ में आ रही। सारी पोते खिलावैं सैं अर सारी ताने मारैं सैं। न्यू कहैं, तू कद मीठा मुंह करवाओगी? कोई बात कोनी माँ, किस्मत में होंदा ना तो इसे को हो जांदा छोरा, ठीक सै? और तो बेटा होए ले, कितने मौके दे लिए, अर हम तो 10-20 साल के सां, कितने के सां। बेटा, मैं तेरे बारे में सोचूं हूँ, आगे बुढ़ापा में तन्नै भी सहारा हो जा। माँ, कोई जरूरत कोनी सै सहारे की, सहारण छोरी भतेरी हैं, ठीक सै, इसे हाथ पा काम करै हैं, टूट ना रहे माँ। अरे वो तेरी रही बढ़िया कर देगी सेवा। इसा भी टेम आओगा बेटा, सब क्यां की जरूरत पड़या करे, के कर लेगा आगे, तू बूढ़ा भी होगा। ठीक सै माँ, तेरी तो ये रामायण रही, मैं कोनी करूँ ब्याह, बता दी एक बार, बात खत्म। क्यों कोनी करे? तेरी तो ये बात रहेंगी। हाँ तो नाट गया ना माँ। नाट गया ना माँ। ब्याह हो रहा, अगली घरां है, मरी कोनी। तू कोनी मानै, गली में ताने मन्नै सुणने पड़े सै। तान्यां तै मरै कोनी आदमी, आ दुनिया का काम सै कहणा, कही जागी। अच्छा, तान्यां तै कोनी मरै, मैं तो आधी बूढ़ी होगी, सुण सुण के ना, टेंशन ले लेके। चार छोरी होगी, तीन होगी, दोयां की सफाई करवा दी। तो तू के चाहवै माँ, मैं ब्याह कर लूँ, जवान हो जाएगी तू? जवान क्यों, पोता हो जाए तो मैं आप जवान हो जाऊंगी। किमे ना होंदा है, हाँ। फालतू की बात सै, ठीक सै। मैं तो गाल में भी लिकड़न जोगी कोनी। दो बार जिक्र ना करे इन बातां का। छो भी आवै सै। दवाई ले ली थी? ले ली थी। रोटी राटी खा लेगी, मैं थोड़ी बहुत टाइम हो रहा। बस खाऊंगी। के कहती थारी माँ? किमे ना, माँ तो पागल हो रही है, माँ का के, छोड़ तू माँ नै तो। तो के बात, मन्नै इसी के कमी छोड़ दी? माँ के समझ में क्यों ना आती ये चीज? अरे एक बात बताओ, छोरा ना होंदा तो इसमें मेरी गलती है के? नाटती तो कोन्या मैं, थमनै भी बेरा है, ना मेरे शरीर में जान रह रही, ना मेरी आसंग रहंदी, फेर भी मैं नू कोन कहती अक मैं आगे और बाळक कोन करूं। फेर भी मैं तो कोशिश करे जाऊं। तो मैं के कहूँ यार तेरे तै, अक तू नाटै है या दुखी राखै है, मैं तो कुछ कहंदा ही कोनी, मैं तो माँ तै कह के आया हूँ। तो भी इतनी बड़ी बड़ी बात माँ के मन में आण लाग रही, ये छोटी बात है के? अक लुगाई रहंदे सोंदे नू कह दे, तेरा दूसरा ब्याह करवाऊंगी। अर तन्नै बेरा कोनी माँ के दिमाग का, छानी है, कै साल हो गए तन्नै भी ना बेरा पाट्या। दिमाग सबका काम करे है, अर फेर ये के थारे नाम की कोन्या, अक ये इस घर की कोन कुहाऊंगी। तो यार मेरे तै क्यों कहण लाग रही है ये बात? और किस तै कहूँ तो मैं, जब घर के थारे तै बात करां तो थारे तै कहूंगी ना। तो मन्नै के जवाब दिया वो भी सुणा होगा ना? कद तक दे दोगे तो यो जवाब? कत्ते के दे दिया जवाब, बात खत्म। रोज रोज थोड़ी ये बात होंगी, बोला कत्ते जवाब दोगे। कमाल हो गया यार। तो इस तरह का जब मन्नै माँ तै कह दी, हाँ ठीक सै, मैं ब्याह कर लूंगा, तब तो कहंदी अच्छी लगे। ना, अगर थारे भी किमे है ना इसी मन में, तो बेशक कर लियो, मैं तो कहूँ, कोना नाटती। बस, वो तमाशा थोड़ी है, बेशक कर लियो। थारे घरक्यां नै तो तमाशा ही बना राख्या है, जित्ते कह दे हैं वे। किस्मत में होवां, तेरे हो जावां, ठीक, दूसरी गारंटी है उसका हो जाएगा, तो बहम हो आदमी का। के बेरा, मेरी किस्मत में ना हो छोरा, थारी किस्मत में तो होगा ए, हो जाएगा दूसरी के भी। मेरा वहां तो हो जावां, ये बात ना करे, ठीक। अर छोरा छोरी के होते ठीक सै, जो कर्मां में हो जाएगा, ये की सेवा ना करेंगी। ना। और ज्यादा खाऊंगी। वहां तो इस तरह बात आ जान तो ये ऊपर तो पड़े हैं। माँ तो नू गली में जा है, बूढ़ी ठेरी कह दे हैं, आए तेरा वंश कोनी चालैगा, तेरा पोता कोनी होया, देश के खिलाण लाग रहे। क्यों ना चाले वंश? ये भी तो धरती पे रहेंगी, अक कित चली जांगी? वो तो अपनी सोच है, माँ की कोनी ना। माँ ने तो नू छोरा हो जाए, जब वो ही वंश चलावैगा और वो ही सेवा करेगा, बुढ़ापा में सेवा ना करे कोई, दिक्कत हुआ है ना। ठीक सै। ठीक है, रो ना, और ये बात ना करया कर, ठीक है? इतने परथे ना करदा मैं, छोरी बतेरी हमने। ठीक सै, मैं तो भी नाटूं हूँ माँ ने, कितने करेगी माँ, माँ तो ये बतेरी होगी, माँ तीन छोरी हो रही, दो तीन तन्ने माँ कलेश काट दिया माँ, झूठ बोल बोल के ने। अरे माँ तो और चाव है माँ, अगर रहने दे नाट जी माँ, और बालक कोनी करां, बतेरी तीन छोरी। अरे कित बड़ रही सै? किमे चाह पानी लिया, सर्दी का टेम। के हो गया? काम कोनी के? अरे तो किमे चाह पानी तो ले आओगी। उन टिंगरियां ने प्याई सै पहला, अदरक गेर के, उन्हें ठंड लाग रही। तो और कौन प्यावैगा उन्हें? और कौन प्यावैगा? तन्ने तो चिंता सै कोनी। यो घर भर गया छोरियां का, तीन तीन छोरी होगी, और आगे भी कोई जुगाड़ दिखे तो नहीं। मैं क्यां की चिंता करूं? वो तो भगवान ने दी है, ये तो भगवान की देन है। भगवान के करेगा? थारा दिमाग पलटेगा जिदे भगवान पलटेगा। मैं के पलट सकूं हूँ? इनके जो कर्मां का वो ही तो है। तम ना सुधरो, बाबू बेटा की एक बुद्धि सै, मैं कहूँ भाई दूसरा ब्याह करवा ले। तो यार, या कित जागी? रही जागी या। गाम थूक के भर देगा। भरी जागा, मन्ने तो पोता चाहिए। हाँ तो ठीक है, तीन तो छोरी होगी और तीन चार की मैंने सफाई करवा दी। घणी सफाई नहीं तारया करे हैं, गाम के कहेगा? कही जागा। गाम में कोनी लिकड़न देगा गाम? हाँ, गाम मार बोरी गेर के जागा। अब पोते दे के जाएंगे मने खिलाण ने। समाज में रहना सै, समाज में, समाज के हिसाब में रहो। गाल में जाऊं ना, मने निरे ताने मारे सै। के ताने मारे हैं? सूट पर आया था, तू कद पर आओगी, पोता दुनिया मारे तो के ताने बतरा घटकी में घट गया तेरा किमे। अच्छा, हैं? इसी थी ठाडी है, देख मेरा क्या हाल हो गया, देख ये खखड़ खखड़ हो गए कमीज। तेरे हो जाएंगे, यो काम मैं कोनी होने दूं। हाँ, तू तो मोटी बुद्धि का है, दे सांड सा कुकर पेट हो रहा है, इतनी पोती हो पाछे सूख जा, खाट ले ले, लेकिन नहीं। अरे तो भगवान की माया है, भगवान का काम के करां? हाँ, भगवान, भगवान कही जाइए। हैं, उनका कर्मां में होगा तो हो जाएगा, छोरा भी हो जाएगा। और पी ले चा, मैं कोनी पियाऊं। मैंने को था, छोरी के सूट साट लिया ही किमे? सूट साट तो लिया ही सै ना। ऊपर तो सकरात आने लग रही है, दो तीन दिन रह गए, जिन्होंने भेज दिया। हाँ। भेज देंगे सूट तो। बाट देखती होगी। सूट तो के लिया ही, दुनिया जोड़े खरीदे थी दोतिया के, मेरा तो कालजा पट पट के आवा था, मैं किसके ले आऊं? आई गेड़े टिंगरी अपने, आई गेड़े टिंगरी अपने। के करां? फिराक लेण ने मेरा तो जी भी नहीं करा था। मैं भी पैंट बुशर्ट ले आऊं बालकां की, छोटी छोटी की सुथरी सुथरी आ रही थी। यानी मेरा ने भगवान कद बावड़ा का मारा। नो करे तो क्या होगा, नो बता, क्या मिलेगा? मेरी दो आंगल की छोरी, छोरी, छोरी अंधाबली। ना वो सासू ताने मारे उसके। कोई बात नहीं, भगवान ने जो लिख राखी ने, उसने कोई टाल दिया कोनी। और उदास ना हो, सुन मेरी बात, भगवान म्हारी भी सुनेगा, मेरी बेटी की भी सुनेगा। कद सुनेगा? धोले आगे म्हारे तो, हम कद सुख देखांगे? न्यूए मर जावांगे तरसदे दो तने। कोई बात नहीं, सब्र रख, सब्र का फल मीठा हो है। सीनू ने बोल मार, कड़ै है वो, रुक्के मारे वीरन की तो बैठे है। ये रुक्के मारो, समझ में नहीं आती बात। आड़े तो देखी जा, जेड़ा हम टाइम पास कर लेंगे। मेरी बेटी का कितना टाइम पास हो रहा होगा, मुझे समझ में ना आती मेरे तो बात। सीनू रे, यो आ गया। भाई, मैं तन रुक्का मार के आई थी, तू उठ्या ही नहीं, उड़ै तो बैठा रहा तेरे ताऊ कानी। सीधा लेके जाना है ना बेबे का, सकरांत के दो ही दिन तो रह गए बेटा। मेरे पे कौन जा, जा मैं उड़ै सीधा लेके। किसी बात करे बेटा, तू ना जागा तो और है कौन मेरा जानिया? नू तो बता दे एक बार। मेरा बाबू चल जाएगा माँ, मेरे पे कौन जा जाएगा। अरे किसी बात करे है? पापा तने बेरा कोनी के, वो उसकी सासू सारी हाण मेरा खोपड़ा खा ले, उड़ै जा पाछे। बेटा, उसका स्वभाव ऐसा है। सुन गया मेरी बात? और बुरा नहीं मान्या करदे बड़ा आदमी का, तेरी मौसी लागे है वा। और एक बात बता दूं, इब तू सै, म्हारे मरे पाछे जाइए चाहे ना जाइए, म्हारे आगे तो तन्ने जाणा पड़ेगा। बाबू, बेबे मन्ने भी बहुत अच्छी लागे है, मन्ने वा दुखी कोनी देखी जा मेरे पे। बेटा देख, त्योहार का दिन है, वा बाट देखण लाग जाए। अब कद भाई आवे मेरा सीधा लेके, पड़ोस अड़ोस सारी पूछण लाग जाए। किसी बात करे बेटा, छोरी आले तो सदा सुणन के बड़े हैं, किमे भी कह दे उसकी सासू, सुणनी पड़े बेटा। आपां छोरी आले रह गए, वो बेटा आले हैं। और तन्ने के है? किमे बुरा कर रखा आपां ने? अरे, बुरा तो म्हारे गेल ही भगवान ने कर राख्या है। बस। और सुन मेरी बात, तन्ने उससे के घणी बात करनी है? एक बार राम राम कर ली, धोक खा ली, जय राम जी की। जोड़ा छोरी का मुंह देखूं ना, मेरा जी सा लिकड़े बाबू। बताऊं, धर के सीधा पकड़ा के अपनी बेबे तै राम राम करके खेत कानी चल्या जाइए, न्यू कह मैं मेरे जीजा धोरै जाऊं खेत कानी। ए ले। तेरा जीजा तो कोनी बोलता किमे, तन्ने देख ले। जीजा तो कोनी बोलता, बस फिर। एक आदमी है। बस तो, आपां ने जीजा गेल चालणा बेटा। मौसी आले बोल है ना, सुई बरगे चुभे। कोई बात ना, तेरी मौसी सै वा, बुरा ना मान्या कर उसका। हैं? अरे न्यू कर, रोटी खुआ ले इन्हें और साइड दी भेज दे। चल बेटा, वो सामान बंध्या धरया है, लिया। केले ले जी दो दर्जन, जांदे आली। कुंबली रेवड़ी ले दी थी? हाँ, सारी चीज ले दी। ठीक। घाल दूं मैं। वो पीसे कड़ै धरे 1500 रुपये? अंदर है मेरी दूसरी कोठी में। ठीक सै, जाओ सो। न्यू पड़े पड़े काम कोनी चाले, ठीक है? खड़ी होके काम कर ले, इसी तू झांसी की रानी कोनी। माँ, किसी बात करण लाग रहे हो थम? मेरी आसंग तो कोनी, मैं किस तरह खड़ी होके काम कर ल्यूं? मेरे पै दो डंग कोनी धरे जाते पैर। क्यों? पैरां लकवा मार रहा सै? हमने जामे कोनी, तू घणे जामे सै। ये भी निरी टिंगरी खिंडा दी तने। माँ, इसमें मेरी गलती है के कोई? थम मेरे तै सुणाण लाग रहे। हैं? एक बात बताओ, खाण नै इसा किमे तो कोनी ढंग का, किसका सहारा उठ जाऊं मैं? हमने कोनी जामे, म्हारी सासू ने दिया ना उसा खा लिया, तन्ने किमे घणे जामे सै के? हमने भी जामे, छोरा होया अर तीन छोरी होई थी, वो भगवान ने प्यारी होई। वे तो बेरा ना आप प्यारी होई, थमने प्यारी कर दी माँ, पर फिर भी वो तो देखो, ऊपरा तली के इतने बालक, खाण पीण नै इसा ढंग का दे ना रहे। बार बार में ये खाण के ना जिक्र करे मेरे आगे, हम ना खा ले। क्यों ना खाऊं माँ, न्यू बताओ, खाण पीण तै शरीर में जान आती होगी, उसे के सहारा उठता होगा माणस। मैं के उठ जाऊं, मन्ने खड़ी होंदी ने चक्कर आवे हैं, कौन सा काम कर लूंगी मैं? छोरा जामे अर पहला क्यां ने चक्कर आवें थे, ये निरी टिंगरी खिंडा दी, हम ना खाओगी के बे? एक आधा रह रहे सुन ने। ठीक सै माँ, किमे कह लो। अर खड़ी होके काम कर ले, अर एक घूंट चा बना दे। माँ, मेरी कोनी आसंग, मेरी हिम्मत होगी तो मैं आप उठ जाऊंगी। खड़ी हो, अर या टिंगरी मन्ने दे दे, लेके काख में पड़गी इसने, काम चल जाएगा न्यू तेरा। सूं सूं फफावे सै नाग की ढाळे। के मेरे करम में धरी थी या? सिलेंडर आला आओ ने, कितनी देर होली फोन कर राखे सै। ये इनका भी सांग सै एक किस्म का। मौसी राम राम। राम राम। इब होया सै के थारा टेम आण का? भाई मौसी के बताऊं, थोड़ा हो जाए लेट, इसा ही काम है हमारा तो जमींदार का। ठीक सै, जा पी ले चा पाणी। प्रिया। सीनू। ठीक सै बेबे? आ गया भाई? हाँ, ठीक सूं। अरे बैठ, बैठ, बैठ। तू तो न्यू कहता सांझ तक आऊंगा। ये बेबे, आ गया मैं जल्दी जल्दी। हाँ, जल्दी जल्दी जाके अपना फर्ज पूरा करके धर के झोला और भाज जाऊंगा। हाँ बेबे, इसी की बात करे, तन्ने बेरा कोनी के, मन्ने मौसी का बहुत डर लागे है, मन्ने। ये तेरा बुड़के पर है, मौसी खा थोड़ी गी तन्ने। बेरा कोनी किसी बोल रहा है। कोई ना भाई, इब तो आदत हो जानी चाहिए तन्ने, इतने दिन हो गए, इब भी ना आदत पड़ी। बेबे, किसी बात करे है? हमने छोरी दे राखी है, हमने तो आदत गेरनी पड़ेगी, तन्ने भी गेरी है ना, हम भी गेर लेंगे बेबे। न्यू भी मिल ली मौसी मन्ने एक बार तो रास्ते में। अच्छा। हाँ। प्रीति है। नमस्ते, नमस्ते प्रीति। पाणी का गिलास ले तेरे मामा खातर। या के तन्ने बाबू बना राखी सै या? भगवान ने छोरी दी सै, छोरियां की ढाल राख्या करो। भाई के करूं, सूट सलवार पहर दिए कोनी आया, और फिर मेरी सासू 24 घंटे ताता खाए जा। ठीक सै, छोरां की ढाल रहा है, तो देख देख इसने थोड़ा सिला के तो खा लेगी, किमे तो उसका कालजा में ठंडक पड़ेगी, ले कोई छोरा सांड है। अच्छा, छोरियां ने लत्ते पहरा के छोरे छोरे बने ना, तो फिर दुनिया जामण तै रह जा। क्यों इतना ज्ञान बांटे सै? ए मौसी, हाँ बता, इब तेरी आँख खुली सै के, सारे देश की आ ली सकरात। तो इब्बे है सकरात ना टेम है। अरे यो अस्पताल में तो कोनी आया, छोरी हो जिब 5 रुपये भी हाथ पै कोनी धरे, आज कुकर आ गया यो? तो माँ, बार त्योहार तो भाई आवेंगे, भाई नहीं आके खड़ा होगा तो कौन होगा, नू बताओ। और हॉस्पिटल में क्या काम इसका? हॉस्पिटल में तो थारा काम है। अच्छा, बेरा पाड़न कोनी आवे, रोज टिंगरी जामै इनकी बितावे, मामा बन गया मैं। मौसी, थमने बेरा ए है, मुश्किल ते तो वा नौकरी मिली है मन्ने एक छोटी सी, उसमें तो मन्ने काढ देंगे मैं। और यो मामा बन के दुखी भी ना होया, छोरियां के लत्ते ल्यावै, इब कभी सारियां के ल्या रहा है। अब भाई, ये दो जोड़े हाथ आगे लत्ते ना ले, छोरियां के ल्याया कर, ठीक है? इसे बोल क्यों मारे है माँ? छोरा हो जाएगा तो उसका भी पुगावेंगे, सारे काम करेंगे, इनने भी बेरा है। देख कुकर देखण लाग रही सै। अब भाई ने समझाई जागी, इसका तो मुंह में जबान सै कोनी। तो के कहूँ इस तक, सकरात के सीधे में छोरा ल्याता भाई, या कहूँ के? सारी दाल में आ लिए कदे के, ठीक है? तो माँ, उसका नया नया काम लग गया है, जब उसने छुट्टी मिलेगी जब पे तो आओगा। छोरी हो जिब तो अस्पताल में आवे कोनी, कदे 5 रुपया हाथ पर धरने पड़ जा। अरे ये पाइया पतासे ठा के उरै आया सै, छाती ने खोल के। मौसी, किसी बात करो हो? मेरा तो फर्ज बना है बेबे का आण का, अर ना आऊं अर तो बेइज्जती कोनी हो अर थारी? फर्ज सारे निभाया करे, अक यो निभाणा जाणै सै। और कौन से फर्ज ना निभाता? तो माँ, थम के बात करण लाग रहे हो और कड़ै बोलो, वा बताओ। टिंगरी हो ना जिब कदे कोनी आ, तीसरे दिन टिंगरी हो अस्पताल में, नौवां महीने। तो के उड़ै छुच्छक लेके आए अस्पताल में? फिर आण का तो फर्ज होंदा होगा। उड़ै आवे के उरै आवे। घणे ज्ञान ना बांड्या कर, इन्हें समझाया कर मोटे दिमाग ने। के खर्चा ले लोगे तो उस पै उड़ै? कौन सा 10 मंजिला हॉस्पिटल में एडमिट करवाओ मन्ने थम? सरकारी में होती होंगी फिर सारी। सरकारी में सारी सुविधा है, रोज टिंगरी जामेगी ना, तो म्हारे तो प्राइवेट में को ले जावां हम तो। माए, ए माओ। हाँ बेटा। क्या आग लाग रही है? आ गया मेरा बेटा। आ गया। मैं उड़ै तेरी ताई और कानी जाके आऊँ थी, एक बूढ़ी मरी है, ताले ला दिए मैंने, हर चाबी धरी है उधर एक मेरी गोज में है। माँ, बेबे गलत घर में ब्याह दी। किसी बात करे बेटा, मौज सै बेबे का तो। माँ, तन्ने बेरा है, उनके घर में उसकी कलिहारी सासू की चालै है। के करां बेटा? अरे वा दो कौड़ी की लुगाई कोनी वा माँ। अरे बड़े आदमी की चाल्या करे भोला बेटा। ए माँ, बड़े आदमी की चालै है, वो मौसा भी है उड़ै, मुंह में जबान कोनी उसके, कुलदीप जीजा भी है। कोई बात ना बेटा, किमे टेम लिकड़ गया, किमे और लिकड़ जाएगा, एक छोरा सा दे देगा राम, तो ढके जाएंगे उसके बदले। छोरी घणी परेशान है भाई माँ। कोई ना बेटा, की पोते की मारी करे सै वा। हाँ, पोते की मारी आग ला री, पोते की कोनी होई, या किसी का हाथ में कोनी बेटा। नहीं माँ, म्हारे के छोरी का दोष है इसमें, पोते ना होते ना तो। जब तो कहूँ, इस मालिक की मौज सै, ये देगा ना, जब ल्यांगे बेटा, धक्का तो किसी का कोनी चाल रहा है। भाई माँ, अरे तू चिंता ना करे। मैं तो कसूता दुख आवे मन्ने। कोई ना बेटा, सब भगवान भली करेंगे। तू चिंता ना कर, तू रोटी खा लिए। वही हम रोटी धरी, गोभी की सब्जी धरी। कोनी खाऊं मैं, रोटी राटी खा पी के। नहीं, मैं सच बता दे, खा के आया के? खा के आया माँ। तेरा मुंह तो कोनी लगदा रोटी खाए ना। मन्ने नहीं चाहिए भूख, मन्ने कोनी भूख कोनी। ठीक सै तो जाऊँ मैं। ठीक सै, मैं कपड़े बदल ल्यूँ। हाँ, और थोड़ी देर में घंटे में ले आइए मन्ने मोटरसाइकिल पे। हाँ, ठीक है। चाल्या कोनी जा मेरे ते। स्कूल का काम कर लिया बेटा? इसका भी करा दी, धरा का भी। प्रीति, चेक करिए बेटा इनका काम, ठीक है? बेटा, अरे यो खेले जा है पूरे दिन, पढ़ लिया यार तू भी, ठीक सै? कुलदीप बेटा, कम खेल लिया। अपने खेतां ने भी संभाल ले। खेत सीरी में। सारी दिशा एक रहा करें कि मैं पानी लगाना सै सरसम में, क्यों हम स्प्रे सप्रे, क्यों डंगा हो रहा है, सीरी सारी काम करया कर, आप ऐसे बड़े जमींदार कोनी बेटा। हाँ तो सही बाबू, तड़के जाऊंगा नहीं, फिर आज घाम लिकड़ गया, अपन संभालांगे ना, तो सीरी किम्मे कोनी दे ओड़ा अपन। या तो दिखने लग रही है। कोनी मैं जाऊंगा, आज जाऊंगा नहीं, तड़के जाऊंगा बाबू। हाँ, देख के ये संभाल के ये। पानी लगवा दूंगा, स्प्रे करा दूंगा। धोरा खड़ा है, करवाइए। करवा दूंगा, इनका भी तो काम करवाना पड़ा है। ये इनका काम या प्रीति करवाओगी। करवा दिए बेटा ना, काम सारा पेंडिंग नहीं रह जाए, स्कूल खुलने आले 2-3 दिन में, ठीक सै? अरे शैतान है यो, इसके कम खेल लिया रो। इन्हें खेलने, पढ़ने में कम इंटरेस्ट है इसका, है ना? पूरा दिन खेलता रहे। पूरा दिन खेल रहा है, खेल कम कर बेटा तू भी। अरे एक भी कापी का काम कोनी है। नहीं फिर है ना, थारो चाचा आके उलाहना मन्ने देगा बेटा। अगर जागर दाड़े खेल ले जा है, पढ़ा कोनी। इन्हें पढ़ा रो गेला बिठा के ना। तो तेरा पापा समझाओ ना, उस बात पे गौर करियो। ठीक सै, ले जा तेरी मम्मी तो। इसने भी खुआ दियो किमे खाओ तो रोटी राटी, तुम भी खा लो बेटा। बाबू, मैं माँ ने भी समझा दिया रो। भाई, के समझाऊं तेरी माँ ने? समझाऊं तो सूं। बोली, ब्याह कर ले, छोरा कोनी हुंदा, मेरे ताने लग गए हैं गली ना में। भाई, मन्ने कह दी, अक या बात दोबारा मुंह में नहीं घाल लेगी मेरा आगे। मन्ने तो कही थी, मामा दोबारा जिक्र ना करिए, जो किस्मत में वो होगा। बेटा, टेंशन ना ले कुलदीप, ते मन्ने समझा दी तेरी माँ। वो मोटे दिमाग की के गंदी के कह दे है। अच्छा कोनी लागे बाबू, पहले तीन छोरी हो रही है। कोई बात कोनी है, तो सब भगवान की देन सै। और छोरी तो भाई लक्ष्मी हो सै घर की, उसके दिमाग में कोनी है बात। तै समझदार सै तै। ठीक सै। हाँ, चिंता ना करे बेटा। मच्छर वाली भी खत्म हो गई। और रोटी घाल दे नै, पर खेत कान जाऊंगा। घाल लूं। घाल दे। सुनो, मन्ने बात करनी थारे तै। बता। देखो, नू पार कोनी पड़े स्याणा। इब के हो गया? क्यों, माँ ने जमा शर्म तार के धर दी। माँ का नू भी दिमाग काम ना करता अक किस तै के बात करनी चाहिए, किस तै के कहना चाहिए, के नहीं कहना चाहिए। आज सीनू आया था, उस गेल्यां भी लड़ पड़ी और बेरा ना के के कहण लाग गई उस तै। ठीक बात है के माँ की? के करूँ, तू बता। माँ का स्वभाव तो ना बदले, कितनी समझा ले चाहे। इन बातां ने इग्नोर कर दिया कर, कोई फायदा कोनी। मैं कहूँगा, कलेश होगा, के आनी जानी, तू बता। ये तो चौकर दू तो मारण वाली बात होगी फिर तो। जायज बात भी नहीं कह सकता मतलब आदमी, कितनी सुणे। कोई ना, मैं कह दूंगा माँ तै, आगे तै कोन्या कहेगी। और वो तो ठीक सै, सीनू ने माँ के स्वभाव का बेरा है, इतना बुरा भी ना मानता वो। ना नू तो मेरे पीहर देहली ना चढ़े फिर। अरे ना होया करे नू। क्यों ना होया करे? बूढ़ी ठहरी, आ शायद दिमाग को। जबान ते रिश्ते खराब हो, जबान ते चले हैं, और के है? तो के करा, जबान कटवा देंगे? समझा तो सको हो, के बाबू भी कोनी समझा सकता? तो समझांदा कोनी के तेरी जाण में, तू देखदी कोनी। सुणा एक आधी बात, अक मानना है। किसी बात करे यार तू। तू तो इस तरह का सपोर्ट करता हूँ मैं। बेशक तै किमे कहते हो चाहे तम, आगे छोरी भी बड़ी होंदी आवे है, सारी चीज समझे है, ये भी सारी चीज सुणे है, के असर पड़ेगा इन पे भी? छोरी तो कान भी कोनी मारदी, बेशक डांट मार दे उनका, किमे कह दो, उन्हें बेरा है, वे दादी का स्वभाव इसा है। फिर इन बालकां के मन में काल ने दादा दादी खातर नफरत पैदा हो जाएगी, फिर क्या करेगी? वो तो कोनी की। ये पानी का गिलास भी कोनी पकड़ावेंगे बुढ़ापे में। नफरत तो कोनी होगी, लेकिन तू कह के कर देगी। मैं कर दूंगी, थारी माँ चिल्लावे हो पूरा दिन। अरे नू रहा रे घरां में, कोई बड़ी बात कोनी। तेरा भाई तो कही गलत सै, बालकां नू बोल्या ना दादा दादी, ठीक सै। नू भी कोई ना बोलता तो, जिस तरह वा बोले है। वा कौन, पड़ोसन है के? थारी माँ। फिर वो नू के मतलब वा बोला है, तेरी बाण लागदी हो। थोड़ी बहुत इज्जत रह रही कि नहीं? रंभा जी बोलना ना मेरा। वाह। माँ, सबेर तै गायब हो था, मन्ने सबेर भी थारे तै नू कही थी, माँ, मेरा दर्द शुरू हो रहा है, तो नू थोड़ी घर में तो रहना चाहिए आदमी। ए बेटी, मैं नू जाणी, थोड़ा बहुत होंदा होगा, ले ठीक हो जा, और ना तेज हो जाएंगे। बता इब। के बताऊं, डॉक्टर के ले चल लो। टेम्पू कर लियो सूं फिर, उसमें ले चलांगे। मैं थारे बेटा धोरे फोन करण हो रही थी, फिर। ए बेटी, वो के करेगा? पानी लगावे सै खेत में, हैं? चालेगा कित अर देखेगा कित वो नींद में। चल तो माँ, बुला ले कोई टेम्पू वाला तावली, मेरा दर्द बर्दाश्त कोनी हो रहा बिल्कुल भी। ठीक सै बेटी, तू चाल, खड़ी हो ले। माँ, जी लिकड़ेगा मेरा, कोनी बस की बात, मैं लिकड़े, मैं टेम्पू में बिठा लूंगी और एक रजाई गेर लूंगी, खड़ी हो। माँ, बस आज आखिरी बात बता दूं, चाहे छोरा हो चाहे छोरी, थारी किस्मत का है, इब माँ और बालक नहीं करूंगी। मेरी आसंग कोना जम्मा भी। ठीक सै बेटी, इसी भगवान क्यों करे म्हारे छोरी हो, भगवान छोरा ए देगा। किसका आ गया? माँ। हाँ माँ। हेलो। हाँ माँ। कुलदीप है? हाँ माँ। तेरे बेटा होया सै भाई। सच्चे माँ? सच्ची बेटा। अरे काम गलत हो गया बेटा। क्या हो गया माँ? प्रिया मर गई बेटा। माँ, के कहे माँ तू? माँ ए। हाँ। माँ, एक बार डॉक्टर तै बूझ, डॉक्टर ने दिखा, तू नू किस तरह कहे है? डॉक्टर ने बताई सै, नू कह ले जाओ उठा के, तेरे घर आलां ने बुला ले, साइन कर दो। कित है माँ तू? उड़े बैठी सूं। कित, कौन सा हॉस्पिटल में माँ? सरकारी में बेटा। माँ, मैं भी आ। एक आया तो एक गया, रह गए दो के दो, मेरे साथ जो किया। हे मेरे भगवान, किसे और के साथ ना हो। एक आया तो एक गया, रह गए दो के दो। एक आया तो एक गया, रह गए दो के दो, मेरे साथ जो किया। हे मेरे भगवान, किसे और के साथ ना हो। एक आया तो एक गया, रह गए दो के दो। आ जा माँ। क्यूकर पालांगे बेटा इसने? भगवान ने माड़ी करी। माँ तो दूध प्यावे, अपने ने संभाले, नुहावे। एक खुशी दी थी, एक खुशी छीन ली भगवान ने। माँ, ये रो के क्यों दिखावे तू? तेरी जिद है ना छोरा आली, वा खा गई आज मेरी घर आली ने। ना तो आज जी मार। वा क्यों खागी बेटा? तू खागी माँ। मैं क्यों खागी? मन्ने भी पोते की आस थी बेटा, मन्ने के न्यू बेरा था मर जाएगी। पोता उसकी कमी पूरी कर देगा माँ? पोता के सारे पूरी जिंदगी लिकड़ जाएगी के माँ मेरी? कोनी लिकड़े। पर के करूँ, मैं तो कह के हार लिया था, तेरे हाथ जोड़ लिए, तेरे पाँ पकड़ लिए, पर तू नहीं मानी। दुनिया ताने मारे बेटा, मन्ने पोता खिलाना। सही है माँ, तन्ने पोता मिल गया। उसकी माँ तो उसके बाप तै जाके पूछ, जिनकी बेटी गई है, उन पे क्या बीत रही होगी। मन्ने के न्यू बेरा था बेटा, ऊपरला म्हारा गेल ही लाग जा। वो हाथ जोड़े गई माँ, कि मेरे बस की कोन्या और बालक सामने। और मैं भी मजबूर कर दिया, और वा भी भुगतेगी माँ, तो देखिए। बेटा, मैं तो भुगतने लाग रही थी, के कसर रहेगी? इस तै अच्छी तो भगवान ना दे ने, तो ठीक था, जिंदी रही जा रे। माँ, ये प्रण ना करे तू, ठीक? ना बेटा। तेरा फर्क पड़ा ना उसका जीण मरण तै, तो इतनी मजबूर कोनी करा तू उसने। न्यू ना बोला बेटा, तेरा बाबू भी बेचारा न घणी। समझ ना करे बच्ची। छोरा देख ले के कहण लाग रहा है। बेटा, बैठ जा। मम्मी क्यों कोनी आई? मम्मी बेटा बीमार सै अस्पताल में, तू के खाओगी? छोरी तो नाटै सै। ये रोने से के फायदा है? मन्ने के न्यू बेरा था, यो हथौड़ा सिर में मारेगा एक। टेटू जी तो कोनी बाड़ी। उस टाइम तो तन्ने बहू कोनी टिकण दी। दे ताने, दे ताने, दे ताने, अम्मर तू उसे दिन ली थी। के करूँ तो लुगाई मन्ने कोनी टिकण दे, गाल में एक भी कोनी लिकड़न दे, आड़ै आंगनबाड़ी में तो लुगाई। ये वो लुगाई का किस तरह के करेगी उनने? न्यू बोली, म्हारा खा खा के बैठ गया, हमने भी दे जवाब। तो ये कौन देंगे ताने वो? कुलदीप का देख क्या हाल हो रहा छोरा का उसका। छोरा तो बिना माँ का हो गया। हैं? इन्हें तो पाल लेगी छाती के लगा के। तो छोरी का के रहा होगा इब? बिना माँ की छोरी होगी। हैं? माँ ने कौन पालेगा इन्हें? आंधी बुझे, मेरी मम्मी कित गई? मैं, तेरी मम्मी तो बीमार हो रही बेटा। के बना है? बतानी तो पड़ेगी ना, बेरा तो पटाएगा। राम राम। राम राम जी। बेटा, न्यू के ढाल बनी? बस भगवान जाने तो के बनी पापा जी। के बात हुई जी, जब कोई संभाल कोनी हुई के डॉक्टरां पर? संभाली तो थी सीनू, पर सांस पूरे हो जाते तो डॉक्टर के करेंगे? बेटा, भगवान की मर्जी, भगवान का हाथ है, के कर सकता हूँ? घणी माड़ी बनी मौसा। माड़ी तो भाई घणी बनी। चौधरी साहब, उसके लिखोड़े कौन टाल सके है? ना जी ना, कोई नहीं टाल सकता। ये चिंता डबल हो गई हमें। जो कुलदीप घणी चिंता में सै, छोरियां का कौन किस तरह के संभालांगे हमने। इतनी छोरी, बिना माँ का छोरा हो गया। चौधरी साहब, भगवान न्यू कहा करे भाई, चाँद जी है तो चुग्गा भी देगा, इनका भी कर्म लिख रखा होगा। मालिक सै जो भी किमें करेगा। बस इब तो करना पड़ेगा। हिम्मत रखो बस, हिम्मत का राम हिमाती है, और कुछ भी पल्ले कोनी छोड़ी अपना तो। थोड़ा थारा बटेऊ ने समझाओ तो हमें चौधरी साहब, यो बड़ा कच्चा मन रखा है। बेटा, निराश होने में के होगा, न्यू बता। हमने भी पाल पोस के ओड़ कर राखी थी, हैं? हमने भी दुख सहे, के करा, कित मरा बता। न्यू कह रहे स्याणे आदमी, कितना प्यारा मर जा, उस बिना सर जा। के करां, तेरी माँ का तो रोज रोज उस दिन का बुरा हाल है, घर में तो आ नहीं चढ़्या है। के करां, जोर कोन चल। चौधरी साहब तवे चढ़्या करे। भगवान ने के माड़ा दिन दिखा दिया। के करूं चौधरण, भगवान ने सुन तो ली, लेकिन एक चीज खो दी, माँ तो कोन छोड़ी छोरे की। वा तो थमने खोणी थी, थमने तो पोता पोता चाहिए था, मेरी बेटी थोड़ी चाहिए थी थमने। ना चौधरी, न्यू ना कह। के डॉक्टर संभाली कोनी? उसके लागे डॉक्टर भी मर गए थे के? संभाली तो घणी है, आखिरी में दम तोड़गी ना, बोले या देखो बचैगी कोनी, लिख दो। के बनाई थारी दोतिया, मन्ने दुख हो गया, के करूँ, क्यूकर पालूंगी? पाला जाए। अर मेरा बेटा से वो खेत में था, घर ने भी कोनी, बोली ना बतलाई ने। इस औलाद के खातर कदे मेरी बेटी ने सीला पानी नहीं पिया। न्यू रोए जांदी, माँ या तो छोरा मांगे, माँ या तो छोरा मांगे, कित ते ल्याऊं छोरा? के करूँ तो चौधरण, मन्ने भी यो जगत भगत कोन टिकण दे। ओए बेटी। बस न्यू ना करो। दादी, 10 रुपये दे दे, पेंसिल रबड़ ल्याऊंगी। अच्छा, तेरा रोज का काम से? दादी, 10 रुपये दे दे, पेंसिल रबड़ ल्याऊंगी। ए बेबे, मेरे पे कोनी, बताऊं, ये रात जाम के गेर दी, इब मन्ने पीसे दे ही जाओ। दादी, 10 रुपये दे दे ना, चीजी लाऊंगा। ले बेटा, ये चीज खातर ले जा, और जरूरत हो तो मन्ने बता दिए, और दे दूं, मेरे बटुए में घणे से। ठीक से, और खाया। ठीक है। बेबे और ना दिए भीतर भी। छोरां ने तो दे दूं, छोरियां ने कित तै आवे, छोरियां ने तो मैं लासी प्याऊंगी। माँ, रोज की देखण लाग रही हूँ, तू इन ती तो रुपये देंदे कोनी, उस ती तो दे दे है। छोरा से बेटा, छोरियां ने कित तै आवे, छोरां ने तो मैं दूध भी प्याऊंगी और तमने दूंगी लासी। क्यों दादी? क्योंकि इतनी दे दी राम ने। तो छोरे ने बिगाड़ेगी के? के कर दिया? तो हमने ले हर पीसे दे दो, दुकान खड़ा था, ये अड़ंगे ले ले खाओगा वो। फिर मेरे तो एक पोता से, उसने नहीं खुआऊं तो किसने खुआऊं? तो छोरियां ने देंदी कोनी किम्मे भी, और छोरी हूँ बिना माँ की टुकुर टुकुर देखी जाएंगी। या तू बात ना करे, भगवान देखे से। देखी जाएगा, छोरियां ने लासी तो पेट भरेगा और छोरां ने दूध प्याऊंगी। अरे वो छोरा का अड़ंगा खा खा के पेट खराब हो जाएगा। हो ही जाएगा, छोरां ने मैं क्यूकर निंदा राख दूं। तै बिगाड़ेगी छोरा ने, मन्ने बेरा है। बिगाड़ेगी। हाँ। कितने बिगाड़ दिए भगवान ने, मुश्किल तो मेरा पोता दिया से। तो पोता दिया ने सुथरी वाला, खुश के राख उसने। नू थोड़ी है लिए 10 रुपये भेज दिया दुकान पर। सेब वो खा कोनी, और के दूं? दूध प्या उनने। दूध भी कोनी पीवे। हाँ। जा घणा ज्ञान ना बांटे, रोटी खा ले। बकवास करे हुए। ए, यो न्यारी आड़ा चौधर के फार्म भरे से। हाँ बेटा, के कह था? पापा, दादी म्हारे तो पैसे कोन देती, भाई तो दे दिया, हमने दुकान का किमे सामान लेना था। के सामान लेना बेटा, बताओ? पेंसिल, रबड़, कापी। मैं ले आऊँगा बेटा, कोई बात कोनी। कितनी कापी ले आऊँ? दो। दो? दो इसकी। एक दर्जन ले आऊँगा, ठीक है? अपनी बांट लियो अच्छा अच्छा, ठीक है? और किमे चीज़ लेनी है? कुरकुरे? नहीं? एक ही पैकेट ले दूँगा। नहीं? ठीक है, मैं ले आऊँगा बेटा। माँ, खेत पर जाके आऊँ मैं एक बार। जा आ। ठीक से? हाँ। रोटी फिर मैं आके खा लूँगा। ठीक से, बाजरा की पोंगी वो की? गेहूं की पो दिए। ठीक है। मैं न्यू कहूँ था, ये दो बात वाले काम ना करया कर तू। क्या की दो बात है? वो छोरां ने रुपये पकड़ा दे, छोरियां नाट जा, अच्छी बात से? फिर कित तै बेटा? 300, बता कित तै ल्याऊं इतने रुपये? ये मैं छोरां ने तो दे है। छोरां ने तो दूंगी भाई, भगवान ने मेरी मुश्किल तो सुनी से, उसने ना दूं तो और मैं किसने दूं? किसी बेहूदी बात करे माँ तू। ना बेहूदी तू करे, मैं तो बराबर है, फर्क से किमे? फर्क से, वो छोरी अगला घर बसाऊंगी और ये म्हारे नाम ना चलाओगा। फिर? फिर के? बालक तो तेरे होंगे सारे। तू मन्ने ज्ञान ना बांटे, तू खेत में जा आ, ठीक से? एक बताऊं माँ, ये तो आड़े रहेगा पूरी जिंदगी अपनी छाती पे। कितना खुआ दिए, कितने रुपये दे दिए। ये बेचारी 10-15 साल की से, ब्याह हो के अगले घर चली जाएंगी, फिर रुपये मांगण आवेंगी तेरे पे। फिर के हो गया भाई, जाएंगी तो चल जाएंगी, मेरे पे उड़ाना रुपये कोनी। ठीक, मन्ने काम करण दे। ठीक से माँ, तेरे पल्ला पड़ा हाथ ते कोनी पड़ा है। घणा ज्ञान ना बांड्या कर। समझ में आई हो तो आगा उतर बात। यो मन्ने सिखाओगा। हे भगवान। इस तै आच्छी ठा लेना थी, बढ़िया करम फोड़ दी तन्ने मेरे बुढ़ापा में। जा बूढ़ी। अरे एक बार मंदिर में जाके आऊं, ध्यान राखिए। मंदिर में? परे नै हो ले, इतनी देर कोनी खड़ा रहा जा, मेरे पैरां में दर्द सै। बैठ, चल तू बैठ। हाँ, के कर तू? मैं न्यू कहूँ, दादी 200 रुपये दे दे ले। क्यां के दे दूं 200 रुपये? दादी, या भी बात पूछण की है यार? 5 साल हो गए तन्ने, दाऊं बेरा है, क्यां खातर मांगू? तो दे दवा के दूर हो। बेटा, शर्म कोनी आवै तन्ने? सामने ही पीड़ी थी, इब तै कोनी तेरी, और फिर और पी के खड़ा हो गया। तो वो जो सांझ ने पी राखी थी ने, वा ही सिर में दर्द कर रही है। अर इब तड़के ही पियाऊंगा ने, जब वो पिछली का गल जावैगा। मेरे पे कोनी भाई। देख ले दादी, दे दे ना। ना मन्ने तेरी पेटी पाड़नी पड़ेगी। क्यों पाड़ै मेरी पेटी? फिर तू गाल देगी। ए भगवान, छोरी तो ब्याह थ्या दी अर गई सासरे, यो निर्भाग मेरी छाती फूकै सै। इस तै आच्छी तो यो ना होर नै तो ए बढ़िया थी, इसा दारूखोर यो मेरा बुढ़ापा रुला ड्रामे मेरे आगे मत करे दादी तू, ठीक है? रोज सुनूं मैं, निकलण तै पहले भी अर बड़न तै पहले भी। तो ये ड्रामे मन्ने तो देख सुनते सुनते बहुत दिन हो गए। ये तू साइड दे, पैसे दे, दे दे। ना छेड़े मन्ने तू बुढ़ापा में, ना मेरा बुढ़ापा खराब करे तन्ने। मैं न्यू कहूँ, मन्ने गला पकड़न पे मजबूर मत करे, या तो 200 रुपये काढ के ल्या दे, ठीक सै? और आज तो मेरे डंडा मार दिया है, आगे हाथ ना लगा दिए। कदे तू न्यू सोचती हो, अब तेरी पोती आगे पाछे हांडेंगी तेरे, ठीक सै? अरे मैं आपे काढ लूंगा, मत परा नै। लागे है बुढ़िया की पेंशन नहीं आई है। आज तो किमे और जुगाड़ करना पड़ेगा। दवाई दुआ लिया मन्ने। मेरी भी आसंग कोनी, कहूंगा मैं। हाँ। दुआ लिया हुआ। हाँ, किसका सीन हो? नाना राम राम। हाँ। राम राम बेटा, ठीक सै? नानी नमस्ते। नमस्ते, जिंदा रह। पिछाणा कोनी के? हाँ। परवीन नानी, परवीन। हाँ, अच्छा। प्रिया का? हाँ। अच्छा, ठीक सै? ठीक सूं नानी मैं तो। दादी ठीक थी के, तेरा पापा? दादी का जिक्र ना करे बस मेरे धोरै। अच्छा। मेरा मामा ना दिखदा नानी। अरे और भीतर चा बनाण लाग रहा। मामा। सीनू रे। आजा जरा, बन जा रहा आज तो। के का पजामा? मामा, मामा। हाँ, मामा चा बनावै है। अरे बोरी बट्टर पड़ी रहने, बैठी रहने, सुनन सामने ने। अरे कान में कली कड़ा इसमें का। मैं परवीन है। हाँ, फेर आ गया। नमस्ते मामा। ना, नमस्ते तेरी तो कई बार। के बात है? मैं भाई तेरे जिक्र ही से सुने हैं अगले। आ कोनी सकदा के मामा, तू इसी बात करण लाग रहा है। मेरी माँ का पीहर है। घर सै तेरा भाई, आण ने कौन ना करता है? एक कप चा और बना दिए फालतू। हाँ, तो बना दूंगा, ये नानी। चा पीनिया है। एक बिस्कुट का पैकेट ले दिए, 5 रुपया वाला। ना, टेस्ट ले आइए मामा। ले दियो मामा, ले दियो। हाँ। इसकी चिंता ना कर तू। और नाना? ये खा। ले दे। ठीक हो परवीन, आओ है सांस बेटा। हाँ, सुहा लिया नाना। सांस तो वा बुड्ढी मेरा रोकण न हो रही है। क्यों, इब के कर दिया? कर के दिया, पीसे कोनी देंदी। एक बात बता बेटा, तू इब कमाण जोगा हो रहा है, हैं? फिर खेत में कमाण लाग जा। मैं बाबू लाग रहा है कमाण पे, मेरे खेलण खावण के दिन है। तो तेरी जमीन पड़ी है, तू भी लाग जा गेली, एकला लाग्या रहा बेचारा वो। बस या मटिया तेल बरगी। मटिया तेल कोनी नानी, मैं थोड़ी सी दवाई ले ली हूँ ना, तो उसकी आवे है। हाँ। दवाई क्यों बोल रहा है? सीधा कह दे, नानी दारू पीऊँ सूं मैं। दवाई ना नानी, दवाई ये हो, इतनी सी ले ले अपने। हाँ, वो लेनी पड़ जा खांसी की दवाई। इतनी सुनी तू पर्दा हंडा, तू परवीन क्यों खराब हो रहा है? नानी। अरे, के खराब हो रहा है? एक दोहता दिया भगवान ने, वो भी मर जाना। राम रोशन करूंगा थारा। हाँ, वो सोडा पी ले सै, जद कहवै, सोडा पीण्या कर बेटा। ना कौन मेरा माँ की सोडा पीवा है। अरे बेटा रुक, के काम आया था परवीन, नू बता दे। मैं न्यू, दवाई के रुपये खत्म हो रहे थे नानी, 1000 एक रुपये लेण आया था। ले जिए बेटा। हाँ, ले जिए। क्या था? अरे तन्ने इसकी दादी ने बिगाड़ दिया, ये रुपये दे देगी। घणी सह देने की जरूरत कोनी, स्याणी ना बण्या करता है। ना भाई। नानी ये है जो एक के दो था, मेरा तो ले देखी ना। यो आज, देऊंगी बेटा। आज दे दे, तड़के फिर आ खड़ा होगा। आण दे। तू माता ऊपर का होगी देगी के? भाई, मैं मेरी पेंशन के दूंगी। तेरे बेटा 1000 तेरे ते दे दिए, 1000 मन्ने दवाई खातर राखी सै। नानी, तू है एक जो मन्ने समझे। बेटा, दारू दूरू ना पिया कर, वो कहवै थे ना दारू पी रहा है। हाँ, दारू ना पिए बेटा। ना, काम खातर लिए मन्ने थोड़े। धोरै भी ना बैठी दारू पीण आळा धोरै तो। सुणा है ना तन्ने? हाँ, हाँ, सुन गया। हाँ, चल। चल, चल। ठीक सै नानी। चल, उड़ै ताईं मैं चलूं। ना, ना, आपे चला जाऊंगा मैं। हाँ, उड़ै ताईं। ना, मैं चला जाऊंगा, तू जा भीतर। चल, तेरी माँ तो कोनी, क्यों छोड़ के आऊं? ए, कोई ना नानी, क्यों, बस जा। मेरी बेटी तो। होगे खत्म। वो करना पड़ेगा। प्रवीण। प्रवीण है? लट्टू को बंद कर रहे ना कोई तो, जब काम चल रहा। के करे प्रवीण? जब आओ नींद आयो। पापा, वो लट्टू बंद कर, सीधा माथे में लग गया। लट्टू कोन्या बेटा, सूरज हो, खड़ा हो। सूरज? और वो तो चाचा का छोरा इतने ऊपर क्यूकर पहुंच गया? चल बेटा जा, कोनी सुधरे बेटा तू। अरे चलो, बैठ जा ना पापा, अड़े बैठ जा। बेटा खड़ा हो, देख, अरे देश तमाशा देखेगा। घरां वा दादी फेर कहेगी, मैं तो अड़ी ठीक। बेटा चल समझा, देख तमाशा ना बना अड़े गली में। अरे तू घर में पी लिया कर ना बेटा, क्यों आ रहा? तू 100 रुपये दे दे पहले। चल घर में जाके दूंगा बेटा, 500 दूंगा, चल। मेरा जूता। आ जाएंगे बाइक पे बैठ। ओ, हेलीकॉप्टर। बैठ बेटा। बेटा, उस तरह बैठ जाता हूँ। बैठ जाएगा ना? वहाँ टेक के बैठ जा। ओ, सॉरी, डैडी। चलो। देख, हाल देख उसका। तेरा पोता। देख ले। फोड़ दिए इसने दाऊ करम मेरे। तन्ने चाहिए था पोता, देख। मन्ने के नू कही थी भगवान, देख। गेली छोरा बेच दिया। 100 रुपये देने को बोला था। दूं 100 रुपये, दूं। बैठ एक बार पहले तू। कुर्सी करिए मारने। बाकी में मारेगी के? के हो माई भी तू? मन्ने यो दे दे। रहने दे, बस तन्ने चाहिए था पोता, बैठ जा। पोते की भूखी थी। फिर मन्ने के नू बेरा था, ये बुढ़ापा मेरे नू करम फोड़ेगा। पोते किसे ने कोन चाहिए, तन्ने कोन चाहिए था? लड़ा ले लाड पोते के। गेली छोरे के करम फोड़े। बेटा, 100 रुपये। 100 रुपये दूंगा बेटा, दारू छोड़ दे न तू, या अच्छी चीज थोड़ी है। मेरा तो गऊ बरगा बेटा था, खा गया दुश्मन आपकी माँ ने भी। इसा गंद पैदा होया यो ना, और तो ठीक थी। ये देखने से पहले मर क्यों नहीं गए? देख, इब भी कुकर भूतां की ढाळ मुंह पाड़ै सै। पढ़ना कोनी है बेटा, कॉलेज में चल्या जाया कर, दारू पिया तै गुजारा हो है। कॉलेज में तो जाना है। फिर? इससे भाड़ा दे देना। कोई फायदा कोनी, बीच में होश कोनी। मारे जा इसका लठ। नाट्या करता, माई ना पैसे ना दिया कर। बिगाड़या भाई, इससे ने बिगाड़या। ले जा रुपये बेटा। मैं भी कहा करता, ना दे पीसे, ना दे पीसे। तो पोते किसी ने भूंडे लागे सै। तो देख ले पोते के लक्षण, कर दिया नाम अमर। देख ले। क्या गंदा है, क्या नहीं दिन देखने पड़ा है रे दुश्मन है। दादी। देख, देख ली। ये होश में कोनी हो, होश में कोनी। तो है मेरी माँ। माँ, मार मेरे को, मार। तन्ने नू तो देखनी थी, मेरी दादी ने कितना दुख तो पाड़या सै तू, और मैं दादी का ध्यान रखूं। ए, ना। बावला बेटा, नुकसान कर दे रे। ये पड़ी गोडे मोड़ी, करवा ली सेवा पोता पर। मन्ने बेरा था, मेरे बाप की शादी करेगा। नहीं, म्हारी तो थोड़ी बहुत सेवा छोरा कर दे, कुलदीप। कुलदीप की तो मेरे बेटे की होट करेगा, मेरा तन्ने पोता चाहिए था। चाहिए किसी ने कोनी पोते, सब ने चाहिए सै। न्यू कोनी कहे, यो निर्भाग लिकड़या, किसी के सपूत लिकड़या, किसी के कपूत। निर्भाग भी तन्ने ही बनाया, दे दे रुपये, दे दे रुपये। इसा कौन सा जो आपके बालकां ने रुपये नहीं दे, भूंडा लगदा हो। ये करवा ले सेवा सुथरी, रड़ दबवा ले पाँव। ठीक सै। अब तो छोरे की ड्यूटी बढ़ा दी, वो ल्यावै सै ठा ठा के ना। कदे अड्डा पड़्या पावै सै, कदे कित्ते पड़्या पावै सै रोड़ा पर। खानदान की नाक कटवा दी। और मेरे भाभी सा होया था देख। यो। इसकी माँ भी मर गई, मेरी बहू करे सेवा तेरी। अम्मा का टुस्से लग गए। हाँ। बस किमे कहते ही तो। भुगत। भुगतण लाग रही हूँ। भुगतना ही पड़ेगा। दादी। हाँ बेटा। ले रोटी खा, खड़ी हो। बेटा, भूख तो कोनी। कोई ना, जिसी भूख हो भावे उसी खा ले, खड़ी हो। ये छोरी नहीं आ तो सड़के में रह। के करूँ, या तो पोती भागवान सै या। इन्ने खातर दुख पाओ जी, पोती होगी, पोती होगी। देख कौन करे तेरी सेवा इब। ए बेटी। ले, दवाई लेणी है ना, गोली? छोटी दी, मेरा मुंह गेटू मर जैसा। छोटी खवाऊंगी। गोली बच रही है? हाँ, देख लियो, और थैली धरी सै। कच्चे दादन बेरा हुआ, बस और कौन काम होना। खा ले जिसी भावे दादी, एक आधी टूक तो खा ले। उल्टी पड़ जाएगी बेटी, तू कितने एक दिन डटेगी? दादी, चिंता मत कर, जब ती तू ठीक ना होगी ना, ना जाऊं मैं। ठीक सै बेटी। तेरा पूरा ध्यान रखूंगी मैं। ए बेटी, ठीक सै, वो देखे निरभाग, तेरे पापा इतने दुखी हो रहा बेचारा, कद खेत का काम करे, गाळां में तो ठा ठा लिया, वो निरभाग ने, सत्यानाशी ने। देख लिया ये, इन पोतियां खातर तो किस तरह करया कर दी। या ना हो ना, सड़के मरे, आखिरी में पोती के काम आओ ना। इब समझ में आई सै, पोती होंदी ना जी रोंदी। हैं, अरे देख, मेरी पोती सेवा करे, सो निरभाग तो कोनी करे। घणा शौक मनाया कर दी, घणा शौक मनाया कर दी, पोती होगी, एक एक रुपया हाथ तरसी है ये छोरी। के करूँ, नू सोचूं, एक पोता से इसने दे दे। अर ये घणी थी, इन्ने कोनी दिया, धमका देंदी। दूध मांगदी तो इन्ने लासी देंदी। अरे मैं तन्ने कहा करदा, भगवान ते डर। जिब तो पोता, हाय पोता, हाय पोता लागी रही जिब तो। बस इब तो स्याणा किमे कहते ही। भाई, यो के करे है? किमे ना, बस ये पीसे की जरूरत थी तो ले लिए। भाई, क्यों शर्म बाज रही है तेरी? ये किराए के थे मेरे, भाड़े के। घरां भी जाणा है मन्ने। तो बाबू और दे देगा, रुपये खत्म हो गए के? और फिर तन्ने तो दे ही देवे हैं। फिर तू तो कमाता कोनी, बाबू कित्ते ते देगा अकेला, के के करे बाबू? अपना तो यही कमाई काम आवे है। तेरी बुद्धि खराब होली पी पी के भाई, मान जा, सुधर जा, घर कानी देख ले। तेरा जितना काम है ना, उतना ही कर ले इस घर में, और ना तो ठा अपना पर्स ने, लांडा ला जा आड़े ते। सुधर जा, मैं नू कहूँ भाई, बाबू कानी देख ले, दादा दादी कानी देख ले, के है घर में? घर में सै के कोनी, न्यू बता दे, सब किमे है। और तीन तीन तम ब्याह का घाल दी, तन्ने बता घर में कमी के है? तो मेरे रुपये दे। मैं नू कहूँ, मेरा हाथ ना लगाओ। दादी! मैं फोड़ दूंगा। दादी! दादी के करेगी? दादी इतना होगी, इतना तो परवीन पार। देखे दादी इसने। मैं नू कहूँ, बस डट जा दादी। भागे मर गया क्यों ना तू? यो रोगा है ना, मेरे दादा का है। इसका मुंह ना लागे। मान जा भाई। मैं नू कहूँ सॉरी। जब वो दे, ये हाथ ना चलावे। कई दिन हो गए, छोड़न लाग रहे हूँ तने। अर ना तो नू नहीं बेरा मेरे हाथ तक क्यों हो जाएगा याड़े। अरे मैं जाऊँ आड़े ते, मन्ने रोकण की कोशिश ना कर दियो, ठीक सै? ये छोरी के पीसे दे, दे छोरी के दे। दादी, दादी, बाबू। कै दिन हो गए मन्ने कंधे ने, बाबू। बूढ़ी मेरे सिर पर चढ़ रही है। दादी। ठीक है। इसने मारे दादी के। मैं नू कहूँ सॉरी, चुप हो जाना, तेरे भी बिठा दूंगा। निरभाग हो, निरभाग। दादी। मैं नू कहूँ, तुम मान बाबू। क्या कर दिया यो? निरभाग। मानना कोनी। निरभाग आदमी। माँ। क्या बूढ़ी मार दी? दादी। माँ, माँ। मर गया बूढ़ी, हो गया भी ना ठाक है। क्या वो शर्म भी आओ थोड़ी बहुत ना। अरे बेहुदा, यो के करया? मैं नू कहूँ बाबू, थोड़ा तमीज से मेरा हाथ ना लगाया कर, ठीक? अरे, घर का नाश हो जाएगा। भाई। अरे, नाश हो जाएगा घर का। अरे, यो के भाई। करया? ये क्या कर दिया कुलदीप यो? यो के कर दिया बाबू? परवीन, परवीन। बाबा, संभाल ले भाई ने। संभाल भाई कुलदीप। ये संभाल। क्या हो गया इस निरभाग का? बाबू, ये तो कोनी रहा। अरे, ये जुल्म हो गया, नाश हो गया घर का तो रे। अरे, किते जाण जोगे ना आण जोगे। भाई, बाबू, मतना दुख मनावे। कै दिन जी लेता यो दारू पी पी के। अरे, यो इससे लायक था बाबू, इससे बढ़िया तो ना ही होता तो बढ़िया था। माँ भी चली गई हमने छोड़ के। बाबा, इसा निर्भाग था यो, पैदा होते तो मेरी माँ ने खा गया, अर इब जवानी में दादी ने खा गया। ठीक है बेटा, जिंदगी खराब कर दी। सारा घर बर्बाद हो गया बाबू अपना। क्या करां, या भी दादी की जिद थी, पोता हो, पोता हो, उसका चक्कर में तो वा मर गई। इसा पोता होया।